राम राम भाई सारा, मैं अपना साहिल शर्मा भाई। आज कंपनी में तै आए थे रूम पे, रूम पे भाई रोटी बनावे है, खाना खूना बनावे भाई, तो पानी पूनी टेक रखे है, नहान नून की तैयारी है। सब्जी क्या क्या बनाओगा रे? सब्जी। हैं? वो आया, गोलगप्पे खा गया होगा फिर। आज भाई घाम नी लिकड़ रहा। आगे ब्लॉग में वीडियो दिखाते रहोगे भाई। नहा के हो लिया तैयार भाई, गर्म पानी हो गया, गर्म पानी हो गया था, फिर मैं नहा के तैयार हो लिया था। फिर भाई खाना खूना खाया था, खाना खूना खा के फिर ऑफिस पे जावांगे भाई, ऑफिस पे मिलांगे भाई तानी नहीं पे। ब्लॉग में देखते रहियो। भाई जा लिया भाई ऑफिस पे, ऑफिस पे भाई फिर मैं नींद ही चढ़ रही है भाई, सोऊंगा फिर शाम को मिलांगे। बाकी तो शाम को भी तो नहाने की तैयारी, फिर नहाऊंगा, फिर नहाऊंगा, फिर भाई नींद आ गई तो भाई सोऊंगा भाई। तम की तो ऑफिस पे मिलूंगा भाई, तम ना भाई, ठीक है भाई, ब्लॉग को देखते रहियो। फिर मैं चाल पड़्या भाई बाहर, सुत्ता उठ्या था भाई, फिर नींद आवे कोनी थी। घणा घाम घूम लग रहा था, यो घाम देख लो भाई। फिर तम भाई ऑफिस पे मिलूंगा, फिर अंदर छोले छोले ले आऊंगा, खाने का ले आऊंगा तो मैं भाई। आगे ब्लॉग को भाई देखते रहियो। फिर मैं आ गया था ऑफिस पे, ऑफिस पे कोई था कोनी भाई। देख लो भाई, ऑफिस पे आज इबे गए, 2 मिनट होए हैं। ये हमारी बाइक खड़ी है भाई यहाँ। ये भाई उल्टे भाई रूम पर जावा, देख रहा ठीक से भाई, देखते रहियो ब्लॉग में। भाई रूम पर कोई था और ऑफिस पे कोई था कोनी भाई, फिर हम आ गए थे भाई उल्टे रूम पे। पानी गर्म हो जाए भाई, 5 मिनट, 15 मिनट लागेंगे भाई, 15 मिनट लागेंगे, फिर नहावा है भाई थोड़े से। टाइम भाई कितना हो रहा है, 10:30 हो रहा है टाइम का। ब्लॉग में मिलते रहांगे भाई। मैं उठ लिया था भाई, उठ के फिर भाई सुत्या था। मैं उठ के फिर रोटी रोटी बनाने लग गया भाई, खाना बनाने लग गया। पानी गर्म होने लग रहा है भाई, फिर मैं पानी टेकूंगा भाई, गर्म खातर, नहाने खातर, भाई खातर भी। ब्लॉग में भाई मिलते रहियो। बना दी है, ये लोई बना दी भाई। गैस चालू करांगे, ये गैस चालू कर दिया, ये तवा रहा भाई। इधर रोटी बेल लूंगा तो पानी तवा ताता हो जाएगा। ब्लॉग में भाई देखते रहियो। फिर रोटी रोटी बना ली थी भाई, उठा कोनी था इब। भाई फिर यो गान पानी पूनी भी गर्म लगाया भाई, पानी रहा भाई। फिर भाई नहावांगे। फिर भाई 4:30 बजे, 4 बजे उठा था, 5 बजे काम निपटिया था। फिर नहा के तैयारी है, 15 मिनट में पानी हो जाएगा गर्म भाई। आगे ब्लॉग में देखते रहियो। मारे लिए